Produced by Gold Studio। एहो नाना दो के भैया कर जल्दी कवनो पैया। एहो नाना दो के भैया कर जल्दी कवनो पैया। दिया बाबा मुतले राजा जी कि तोहरा के सिया में ओझरा के नथिया टूटले राजा जी कि तोहरा के सिया में ओझरा के नथिया टूटले राजा जी। दिहलवा मुहवा देखाई पियरा उरमाई के हो। हरे हाली से खोजे सैया दिबरी जराई के हो। Produced by Gold Studio। दिहलवा मुहवा देखाई पियरा उरमाई के हो। अरे हाली से खोजा करे जा दिबरी जराई के हो। धक धक करे जियारवा गाड़ी दीहे लागे बड़ी डरावा। धक धक करे जियारवा गाड़ी दीहे लागे बड़ी डरावा। तुम्हारा सुतल राजा जी कि तोहरा के सिया में ओझरा के नथिया टूटल राजा जी कि तोहरा के सिया में ओझरा के नथिया टूटल सैया जी। बिहने जो सास नदिया मारी हम के ताना हो। कुमार सरवन बोले की करब का बहाना हो। बिहने जे सास नदिया मारी हम के ताना हो। कुमार सरवन राजेश बोला करब का बहाना हो। हमरो बुझा मजबूरी खोजल बाटे हो जरूरी। हमरो बुझा मजबूरी खोजल बाटे हो जरूरी। कहरम मोर फूटल राजा जी कि तोहरा के सिया में ओझरा के नथिया टूटल राजा जी कि तोहरा के सिया में ओझरा